बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, मैं हूं उस्ताद अब्दुल गफ़ार। आप देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल। दोस्तों, एक नए सबक के साथ आपकी खिदमत में। दोस्तों, आज हम सिंध टेक्स्ट बुक क्लास 6 में से सबक 26वां पढ़ेंगे, जिसका उन्वान है टेलीफ़ोन। आप दोस्तों से गुजारिश है, अगर आप चैनल पे नए हैं तो चैनल को सब्सक्राइब, वीडियो को लाइक, शेयर और अपनी कीमती राय से हमें ज़रूर आगाह करें। चलते हैं सबक को सिंधी में पढ़ने के तरफ। सबक 26, टेलीफ़ोन। टेलीफ़ोन, ए टेलीफ़ोन। हेलो हेलो, केर बे कोन। साईं ॻाल्हायो था छो न। अंकल, नाम अव्हां जो छाहे? मुंहिंजो नालो नूरल आहे। हाणे त कुझु आवाज़ ई नाहे। हेलो हेलो, केर बि कोन। साईं ॻाल्हायो था छो न। टेलीफ़ोन, ए टेलीफ़ोन। उमरकोट जी आंटी आहीं या बूबक जी भाभी आहीं? छा ॾीपले जी ॾाॾी आहीं? हेलो हेलो, केर बि कोन। साईं ॻाल्हायो था छो न। टेलीफ़ोन, ए टेलीफ़ोन। फेरायो मूं नंबर हिकिड़ो, लॻी वियो आ लेकिन ॿियो को। अॻिलो ख़ूब गुस्से में हो को। हेलो हेलो, केर बि कोन। साईं ॻाल्हायो था छो न। टेलीफ़ोन, ए टेलीफ़ोन। आधीअ राति जो वॻी घंटी, सारे घर जी निंड फिटी। ग़लति नंबर हो वियो लॻी। हेलो हेलो, केर बि कोन। साईं ॻाल्हायो था छो न। टेलीफ़ोन, ए टेलीफ़ोन। हरी दिलगीर।